बोलो कर्नल मात की। बहुत बहुत धन्यवाद विशेष संपत्ति उपाध्याय ने। और बेहूं धन्यवाद है गुरु कृपा डीजे साउंड ने। ताराचंद जी बड़ी अच्छी ऑपरेटिंग करे। वो भजन बड़ी ऐतिहासिक है, राग मांड में है, समझदार है, जरूर समझ में आवे। इमें कुर्दगढ़ में इंद्र कंवर बाईसा जका रे गले में कंठ बेल हो। कितनी बड़ी भारी बीमारी, गले में कंठ बेल, आज में शक्ति है। पहला मां करणी री सेवा करता, जद कहे मियां ई आपरी बाईसा है, मतलब आपां री बाईसा है, यानी मैं आप री बहन, भक्त गिण लो, बहन गिण लो छोटी, मियां ई आपरी बाईसा पर थे कीजियो राज, आज उभे, आज कृपा करो। पछे प्रथम चरण में लिख्यो है, डूबंती जाज दरियाव में जाज गई भुज झेल। बाणिया री जाज डूबती जकी में भुजा नाम हाथ रो है, थे डावे हाथ तारी बी जाज रे। डूबंती जाज दरियाव में बा जाज गई भुज झेल, बेई भुज थे इंद्र कंवर रे आज माथे दीजो मेल। मियां ई आपरी बाईसा पर कीजो राज उभेल। पछे कहे शक्ति थाने एकला ने आणो को। और कालो आगीवान कहीजे गोरो उसकी गेल, कड़िया घमके आगे घूघरा पछे लटिया तेल फुलेल, सज सिणगार पधारणो है। पछे चरण में लिखे कि इतना बेगा आवणो है थाने देशनोक को, देशाणे सूं बेग चढ़ो और बेग चढ़ो बबरेल, बबरेल नाम कियो है सिंह री असवारी। हर देवता री थाने कोई घोड़े माथे फोटो ला दी, कई री हाथी माथे, कई रे नांदिये माथे, कई रे गुरड़ माथे, पण सिंह री सवारी करे नी, बीरी लीला बड़ी विचित्र है। देसाणे सूं बेग चढ़ो, बेग चढ़ो बबरेल, इसड़ा रथड़ा हाकजो थाने लारे ना पहुंचे रेल। जे लारे रेल दे देनी तो ही थाने नावड़े नहीं। इण प्रकार थे खुड़गढ़ में आओ। देसाणे सूं बेग चढ़ो, बेग चढ़ो बबरेल, इसड़ा रथड़ा हाकजो थाने लारे ना पहुंचे रेल, मियां ई आपरी बाईसा पे कीजो थे उभेल। पछे आखिर लिखे इंद्र कंवर बाईसा, तो इण प्रकार मातेश्री रे आगे इंद्र कंवर बाईसा प्रार्थना करे, जद मातेश्री इंद्र कंवर बाईसा री लाज बचावे और भक्त अनेक प्रकार ऊं ई चिरजवा ने, ई छावले ने गावे और शक्ति बांरी मनोकामना पूरी करे। बोलो भक्त वत्सल भगवान की, बोलो कर्नल मात की। आ छोटे रूप हूं, सूक्ष्म रूप भी हूं गाई है। कदी मौको मिलियो तो संपत्ति हुणने वाला हुई तो पूरी जरूर सुणाऊं। बोलो कुलदेवी मात की जय हो सा, जय हो सा, जय हो। शक्ति आपरी मनोकामना पूर्ण करे। 50 रुपया बड़े भाव साउंड सिस्टम चलावण वाला ताराचंद जी सोनी वांरी तरफ सूं आज शक्ति रे भजन में दिया है। मां तनोट राय कुलदेवी आंरी मनोकामना जरूर पूरी करे, अन्न धन रा भंडार भरे, कष्ट दूर करे। बोलो सच्चे दरबार की जय। एक करणी हरणी बीजनी, एक करणी हरणी बीजनी, और करणी मोरी माँ। एक मैं थाने सिंवरूं अम्बिका, हो महाराज देसाणे आई अम्बे, हे बाई साहब थे कीजो जी उभे जी मामी आई अम्बे बाई साहब कीजो जी उभे। क्या बात है। ओ कीजो हे वा कीजो हे कीजो। बहुत बहुत धन्यवाद संपत जी उपाध्याय ने। आज देखो, कोई भी भक्त मातेश्वरी रे जो भी बड़े भाव कोई देवे, म्हारी मनोकामना जरूर पूर्ण हुवे। पण कलाकार कोई भी राशि देवे, जठे भी कलाकार मने कोई राशि देवे तो म्हारो गाणो सफल हुवे। बहुत बहुत धन्यवाद है संपत जी उपाध्याय ने। और आंरी मनोकामना कुलदेवी शक्ति जरूर पूर्ण करे। आ चिरजमा बड़ी ऐतिहासिक है और मैं थोड़ी सूक्ष्म रूप शॉर्टकट गा रियो हूँ। कवि लिखे, हे डगमारगी, हे खाता हर। जगदम्बा अम्बा बाई। बोलो कर्नल मात की। बहुत बहुत धन्यवाद विशेष संपत जी उपाध्याय ने। और बेहूं धन्यवाद है गुरु कृपा डीजे साउंड ने। ताराचंद जी बड़ी अच्छी ऑपरेटिंग करे। वो भजन बड़ी ऐतिहासिक है, राग मांड में है, समझदार है, जरूर समझ में आवे। इमें कुड़दगढ़ में इंद्र कंवर बाईसा जका रे गले में कंठ बेल हो। कितनी बड़ी भारी बीमारी, गले में कंठ बेल, आज वे शक्ति है। पहला माँ करणी री सेवा करता, जद कवे मियां ई आपरी बाईसा है, मतलब आपारी बाईसा है, यानी मैं आपरी बहन, भक्त गिण लो, बहन गिण लो छोटी, मियां ई आपरी बाईसा पर थे कीजियो राज, आज उभे, आज कृपा करो। पछे प्रथम चरण में लिख्यो है, डूबंती जाज दरियाव में जाज गई भुज झेल। बाणिया री जाज डूबती जकी में भुजा ना हाथ रो है, थे डावे हाथ तारी बी जाज रे। डूबंती जाज दरियाव में बा जाज गई भुज झेल, बेई भुज थे इंद्र कंवर रे आज माथे दीजो मेल। मियां ई आपरी बाईसा पर कीजो राज उभेल। पछे कवे शक्ति थाने एकला ने आणो को। और कालो आगीवान कहीजे गोरो उसकी गेल, कड़िया घमके आगे घूघरा पछे लटिया तेल फुलेल, सज सिणगार पधारणो है। पछे चरण में लिखे कि इतना बेगा आवणो है थाने देशनो को। देसाणे सूं बेग चढ़ो और बेग चढ़ो बबरेल। बबरेल नाम कियो है सिंह असवारी। हर देवता री थाने कोई घोड़े माथे फोटो ला दी, कई री हाथी माथे, कई रे नांदिये माथे, कई रे गुरड़ माथे, पण सिंह री सवारी करे नी, तेरी लीला बड़ी विचित्र है। देसाणे सूं बेग चढ़ो, बेग चढ़ो बबरेल, इसड़ा रथड़ा हाकजो, थाने लारे ना पहुंचे रेल। जे लारे रेल दे देनी तो ही थाने नावड़े नहीं। इण प्रकार थे खुर्दगढ़ में आओ। देसाणे सूं वेग चढ़ो, वेग चढ़ो बबरेल, इसड़ा रथड़ा हाकजो, थाने लारे ना पहुंचे रेल, मियां ही अपनी बादशाह पे कीजो थे उभे। पछे आखिर लिखे है इंद्र कंवर बादशाह, तो इण प्रकार मातेश्री रे आगे इंद्र कंवर बादशाह प्रार्थना करे, जद मातेश्री इंद्र कंवर बादशाह री लाज बचावे और भक्त अनेक प्रकार ऊं ई चिरजवा ने, ई छावले ने गावे और शक्ति बांरी मनोकामना पूरी करे। बोलो भक्त वत्सल भगवान की, बोलो कर्नल मात की। आ छोटे रूप हूं, सूक्ष्म रूप भी हूं गाई है। कदी मौको मिलियो तो संपत जी हुणने वाला हुई तो पूरी जरूर सुणाऊं। बोलो कुलदेवी मात की जय हो सा, जय हो सा, जय हो। शक्ति आपरी मनोकामना पूर्ण करे। 50 रुपया बड़े भाव साउंड सिस्टम चलावण वाला ताराचंद जी सोनी, वांरी तरफ सूं आज शक्ति रे भजन में दिया है। मां तनोट राय कुलदेवी आंरी मनोकामना जरूर पूरी करे, अन्न धन रा भंडार भरे, कष्ट दूर करे। बोलो सच्चे दरबार की जय।